जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो शुरू करथन बिहनिया के एक खबर। वोटर मन ला लुभाए के हथकंडा शुरू। छत्तीसगढ़ के खैरागढ़ उपचुनाव के पहली गाड़ी में मिलिस कैश अउ साड़ी। बीजेपी बोलिन कांग्रेस बांटत हे साड़ी। 4 घंटा म होही रायपुर जगदलपुर के सफर। धमतरी ले जगदलपुर तक बनही फोर लेन सड़क। केंद्रीय मंत्री गडकरी हा सांसद दीपक बैज ला दीस मंजूरी। पाकिस्तान के संसद म इमरान सरकार के खिलाफ अविश्वास प्रस्ताव बर आज होही वोटिंग। यूपी म एमएलसी चुनाव आज, 27 सीट बर होत हे वोटिंग। आईपीएल म डबल हेडर मैच हे, एमे चेन्नई हैदराबाद अउ बेंगलुरु मुंबई के बीच आज होही मुकाबला। पंजाब म पुलिस महकमे म बड़े फेरबदल, तीन पुलिस कमिश्नर अउ पांच जिलन के एसएसपी बदले गइस। जम्मू कश्मीर के अनंतनाग एनकाउंटर म सुरक्षा बल ला बड़े कामयाबी, लश्कर कमांडर निसार डार ला मार गिराइस। हिमाचल म आप ला बड़े झटका, प्रदेश अध्यक्ष संग तमाम बड़े नेता बीजेपी म होइन शामिल। यूपी म सीएम योगी के दफ्तर के ट्विटर हैंडल होइस हैक। अयोध्या म राम जन्मभूमि के सुरक्षा ला लेके एनएसजी हा करिस हाईटेक सिक्योरिटी प्लान बर मंथन। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।